ए भैया। ओए। एकदम काय आवाज आत हे, एकदम कोयली बराबर। अरे यार, उही बात ला मैं सुनत हों। हाँ। अरे उही ह तो मोला ना समझ नहीं आवत रहिस। अइसे? अतेक सुंदर मीठा आवाज हे ओकर। कोयली बराबर। अरे कोयल से भी मधुर आवाज। मिट्ठू बराबर। ये भजन करत हे। हाँ। अरे यार, जब एकर आवाज में ये शुद्धता हवे, हाँ। तो ओकर हृदय कितना शुद्ध होही। सही बात, सही बात। ओकर दिल कितना शुद्ध होही। हाँ। ये सनत भाई। कैसे? मोर बात मानते का? हाँ। मैं तोर बड़े भाई होथों। हाँ, सही बात। अउ छोटे भाई आज्ञा पालन करना ओकर धर्म हे। जो हुकुम सर। अरे वइसने नहीं बोलत हों तोला। ते बहुत पढ़े लिखे हस भाई। आदेश लेत रहेंव ना मैं, हाँ। ते एक काम करते, हाँ। ते जाके देख के आते, पूछ के आते, बात करके आते। ऐसे? हाँ। हाँ, हाँ, हाँ। कि वो कोन हे? सही बात। ओकर का नाम हे? हाँ। अउ वो का चाहत हे? हाँ, हाँ, हाँ। एला पूछ के आते यार। ऐसे? हाँ। त ते का जिकर रहे भैया? मैं ह इहीच में रहाबो। अब ऐसे मत जाबे भाई। नहीं जाओं यार, तोला छोड़ के कैसे जाहूँ? ऐसे? हाँ। हाँ। ले जा। ये बसुरिया बीना गैया रोवे दीदी हो, बसुरिया बीना गैया रोवे बहिनी हो, बसुरिया बीना गैया रोवे ना। अरे महू ला तो कर कर जाना हे तो बड़ा स्मार्ट बन के जाना हे, हीरो बराबर तो जाहूँ, लोकल थोड़े जाहूँ। हाँ। बड़ा स्मार्ट तो लागत हों। हाँ, एक नंबर क्या, क्या मिथुन कस दिखत हों, भगवान कसम। चल। तमड़ौल हो गे जी, चिमनी बुझा गे, तमड़ौल हो गे। ये बबरी। इच्छरे कस लागत। कहाँ वो? नहीं सुनस का वो? ऐ कोन गा? अरे बाप रे, देखबे कितना खूबसूरत। आई? आई? काय सूरत के हे गा? तोर चेहरा देख के माँ कसम क्या बताऊं, कितना खूबसूरत दिखत हे। का हो गे, बता ना। तोर आवाज इतना कोयली बराबर लागत हे। हाँ। एती आ तो। ले न बता ना गा। ते कहाँ जात हस, कहत हों? मैं हा? हाँ? मैं हा, सुनत हस गा? इतना खूबसूरत, माँ कसम, ओ हो रे चेहरा तो, यहाँ तोर जवानी लहकत हे, अउ आधा रात के ते कहाँ जात हस? सुनत हस गा? हाँ। मैं हा ना, हाँ। अभी ये दे नवरात्रि चालू होए हे। हाँ, हाँ, हाँ। आज ये अब तीज हो गे। हाँ। त मैं पूजा करे जात हों गा। पूजा करे जात हस? हाँ। काकर पूजा करे जात हस वो? आई अभी माता जी हे बैठे हे। हाँ, हाँ, हाँ। त पिताजी के पूजा करे जात हों। ऐसे? महादेव के। हाँ, हाँ, हाँ। मैं पूजा करे जात हों गा। त महादेव पूजा करे जात हस, त काय काय चीज धरे हस वो? आई सेव हे, केला हे, अंगूर हे, अनार हे, हाँ, हाँ। लड्डू हे। ये बाबा रे। अउ का हे? आई? बर्फी वर्फी? पेड़ा। आहा। ते महादेव ते हा चढ़ाव लेबे? त कैसे वैसने पूजा करके आ जाहूँ? त एकदम प्रसन्न हो जाही ना, तहन ते बाल बच्चा तक हो जाबे ना। ऐसे कथा करते हैं। मैं हा सुग्घर मजा पूजा करे जात हों। ऐसे? ते कैसे अलकरहा गोठियात हस? नहीं, वो धोखा में निकल के धरखन नहीं है ना, डार्लिंग। देख, सोच बाय बने गोठिया, गोठिया। हाँ। नहीं त ठीक हे, ते सब चीज सामान धरे हस ना? हाँ, हाँ। ते, ते पूजा करे जात हस ना? हाँ, मैं पूजा करे जात हूँ। हाँ, ये दादा रे। ए भैया। ए! कहाँ जी? काय गा? का बात हे? ए माँ कसम का चेहरा देखबे ना। कैसे यार? भारी खूबसूरत रे भैया। इतना खूबसूरत? इतना खूबसूरत। हाँ। अउ काय की जानथस? काय की? जे शंकर भगवान हे ओकर पूजा करे जात हों। ओहो। बड़ा सती नारी कस लगथे का यार। लड्डू, का केरा, का पेड़ा, का बर्फी धर के आत हे, माँ कसम। नाना प्रकार के खाए नाना प्रकार के, ओहो। तब कैसे करबो रे भाई? ते मन में कि मैं मन हूँ? हैं? हमन ला खाना हे लड्डू पेड़ा। खाना हे? हाँ। चल ठीक हे, जो ते खाना चाहबे महूँ खाए अब। ऐसे? तैयार हों। हाँ। त तोला एक ठक उपाय करना पड़ही। कैसे? मैं बतात हँव तोला। बोला रहा, हावे एक ठन। ये सुनत हस? ये दे मैं तोला ना। कैसे? शंकर भगवान कैसे बैठे? शंकर भगवान? हाँ, ये मैं तोला शंकर भगवान बने लागही। एकदम तीर में का जात हस, एकर नाम ऐसे धुरिया में करा। उकर तीर में का जात हस? बैठ ना। त मैं कैसे शंकर भगवान बनहूँ यार? ये हम खुशी में बैठे जी, ऐसे। आ, ये ले ना, ओढ़े लागही तोला पूरा। इला। अब एक ठन ला ना, एला चिकन एक ठन ला ऐसे हाथ बना ऐसे, शंकर भगवान कैसे रहे सांप, फो, सो, सो। त नांग सांप कहाँ ले बनाओं रे? एक ठक हाथ ला बनाना हे ती। अरे, कुछुच नहीं जाने केचकेचहा कहीं के। अउ खाए बर, ये धर ये दे। भीतरी में खुसे नहीं ती। हाँ, अब ले तो सो, सो करना। अउ कुछ सो, सो, हाँ। सो। ये तो सांप सही फूंकना, सांप कैसे फूंका है? हाँ। ये भोलेनाथ प्रसन्न होइसे। ये बाबा रे, रात दम धन एकदम काबर एकदम पीछे, वो पूजा करे वही ना। हाँ। ओतके बेर से तोर फुकारना हे। सांप सही? हाँ। अच्छा, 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 अच्छा। कभी राम बन के, कभी श्याम बन के चले आना प्रभु जी, चले आना। कभी राम बन के, कभी श्याम बन के चले आना प्रभु जी, चले आना। राम रूप में आना, रूप में आना, तुम राम रूप में आना, तुम राम रूप में आना। सीता साथ लेके, धनुष हाथ लेके चले आना, प्रभु जी चले आना। कभी राम बन के, कभी श्याम बन के चले आना, प्रभु जी चले आना। चल दाई, संसार भर के पूजा ला कर डारेंव, तभे ले मोर कलेस ल नइ टरिस। अउ ये भैया ह बताइस हे हमरो गाँव में शंकर भगवान परगट होइस हे कहिस, कत्ती डहर गे चल दी। तरिया पार में हे, तरिया पार, ये जा, जा, जा। ये का, ये भैया? ओए! कइसे कथे हे, बता दे, कहाँ चल दे? मैं तोला खोजत रहे हों, ते ये कर रहे सब, मैं का जाने, ये ती की जरात की के? पछरी डहर आ गे रहे हों। तरिया पार में ना, मंदिर हवे ना। तो चल ना देखूंगा। माँ कसम, अतके रोटी ते अतका रोटी पूरा बाढ़ गे हे, चल। कतका बाढ़े हे? मोर सही हो गे हे। अरे, किशनपुर का तो नहीं होय? अब ओला का जाना, धोखा में देता है। माटी सार खोदर खोदर के लेके। ओला नहीं जाना तो मैं, हाँ। चल, चल, आ देखबे तो जाबे। किशनपुर कस तो निकले हो, भुइयां फोर के। ये देखे। मऊहा रुख में। चुपचाप रहना तो होगा, अच्छा था। बाबा, जल्दी आवा, जल्दी आवा, जल्दी आवा। फटफटी, या। मैं फटफटी चालू कर। तरिया पार में का दहन खेत में हवे। कती हा? तो शंकर भगवान हे। मऊहा रुख के ओकर नीचे च में हवे हे। कोन जाने, देखो, जरी होही मऊहा रुख के। भगवान कसम नहीं ठगा, चल, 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 देखाबे, चल। ठुक ठुक ले बैठे हे। सुन तो। हाँ। सही देखबेच? त मैं पूजा करे जाहूँ त कइसे नहीं देखूंगा? ये दे तो देखत हस पूरा तैयार हे। आई त मैं कपाट बड़ी नहीं बना। खुल्ला कर दे, हाँ, खुल्ला हे। कहाँ फंस कर देखा, अतका दर्शन में मेला लगे हे, त कतका बेर दरवाजा बंद दे रहूं, ते कला खुल्ला ढेल दे हो, एला चल की के। आई, ई हरे का? हाँ, ई हरे, ते पूजा कर ले जा। तब प्रसन्न हो जाही? हाँ, भगवान कसम नहीं ठगा तो। ठीक। कि पानी रुकोय बर शंकर भगवान बनाय हस मोला? कैसे रे? हैं? इसने बर शंकर भगवान, इसने शंकर भगवान बनाय हस मोला? का होगे जी? हैं? कैसे होगे? ये काय? ये लड्डू पेड़ा खाए। इसने खाबे लड्डू पेड़ा। तब बड़ होशियार बनत रहे सब। कोन खाही ले? कोन खाही? उही ला तरिया के पान में भेज दे रहते। तो भिंभोरा फोड़ के तो तिही निकले रहे ना। अत्याचार हे तोर भगवान बनई में। ये चल, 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 बिगड़ जाही जोखा, चल तो बैठ। चल आन बे मोर सांप ला। माँ कसम ते बिगाड़ देथस रे भैया। हे बाबा रे, पूरा पूजा नहीं होय तो रे, धर, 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 जल्दी बोल, जल्दी। अभी स्वीकार दे, ओला आशीर्वाद दे, बाल बच्चा ला अन्न फन कहीं कुछ के, तब फिर बिचारी के आरती वारती उतार। जय हो भगवान, प्रसन्न हो जा, बाल बच्चा दे दे ला। बहुत तकलीफ दे दे। लागे तोर भगवान के देखे, मैं नहीं बनो तोर भगवान। ओ शंकर भगवान की जय। भगवान मना है, हाग मुद्दा रहे का सब ओदहन है, हसन आगे मोर। जेकरा पाथे तेकरा पानी ला रुकोथे। मुड़ में रुकोथे त रुकोथे, गोड़ में रुको, पेट मुड़ में तको पानी ला रुकोथे। भगवान प्रसन्न होथे, पार्वती खुश होथे, शंकर भगवान दुख होथे। तो दुख नहीं, तिही बन शंकर भगवान। हाँ? तिही बन जा शंकर भगवान। त केरा लड्डू कोन खाही ते? ते खाबे। ते खा दादा मोर। तोला खाए के लालच हे। हाँ, हाँ, हाँ। ये धर। चल, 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 चल। हो गए, अत्याचार हो गए रे तोर। पूजा बाँचे, पूजा बाँचे, एकेच कन। ताने ये ज्यादा टाइम, तहन माँ कसम दी। बोले। हे शंभू बाबा मेरे भोलेनाथ, तीनों लोक में तू ही तू, श्रद्धा सुमन मेरे मन तन पति, जीवन भी अर्पण कर दूं। शंभू बाबा मेरे भोलेनाथ, तीनों लोक में तू ही तू। हे शंकर भगवान, आज 12 बरस 13 पुन्नी होगे पूजा करते करते, आज मोर कोख में एक संतान हे भगवान, मोला एक संतान के वरदान दे। घंटी बजा। अरे ये सुना। ओए, कैसे होगे? कहीं ला मांगती त समझ आतीस। हाँ। ये ह तो कथे मोर कोख में संतान दे कथे, त मैं कथी डहर वो संतान दों रे? आशीर्वाद दे दे ना, आशीर्वाद दे नहीं सकस। कैसे कहूँ? हे मस्तू, तुम्हारे फेर ये नवरात्रि के दिन के आते भगवान तोला जोड़ा लइका होय, ऐसे कहिके सो, सो, ऐसे कर दे। ये मस्तू, ये मस्तू, ये मस्तू कहूँ। ऊ कर, हाँ, अब एला सो, त मैं शंख फूंकत हों, शंख अभी। अच्छा बजाबे जी, हे मंदिर, हे वाला घंटी ल बजाबे। बजाना बने एला। बाप रे। हे शंकर भगवान। बोल कन्या। तोर मुख से कुछ कुछ सुनना चाहत हूँ भगवान। जो जो मंगना चाहत हस मंग ले कन्या। मांगो, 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 मांगो आशीर्वाद। तब से ही भगवान, मैं तोर मुख से कुछ सुनना चाहत, तब मोर मन में विश्वास होही। हे कन्या, तोर दिल में जो भी होही, तेला ते खुल के बता ना कन्या। शंकर भगवान, अतकी साल होगे, 12 बरस 13 पुन्नी होगे पूजा करते करते, ओकरे मैं तो पूजा करे हूँ, तोर मुख से कुछ सुनना चाहत हूँ भगवान। हे कन्या, मैं तोला आशीर्वाद देवत हूँ। या, बड़े हे भगवान बन गे दादा, ये कति करक भी भोरल निकले से देखत हस, आशीर्वाद दे दे। इही नवरात्रि के आवत ले तोर गोद म सुंदर सा एक नन्हा बालक ह खेलही। एवमस्तु बेटी, एवमस्तु बेटी, एवमस्तु बेटी। अब कुछ कमी हे भगवान? नहीं कन्या, भगवान बार बार बोला नहीं करते। ठीक है। कैसे सनत? कैसे? हो गे? कतेकन पाए? लड्डू अउ पेड़ा ह कहाँ हे? अब ते जानबे दादा, कहाँ हे ते? सरी मोला एकरा लड्डू पेड़ा खाबे कहिके बइठार रहे। ओह वरदान मांग लिस, ओला वरदान दे डारे, ताले ओह दर्शन ल करे बर नी चाहिस। अब त मैं काय करूं, मोर में गलती, अब नहीं तोला चाहत हे, अउ भगवान प्रसन्न ते नहीं कर सकत, मैं काय करूं? ते कल वो बिचारी जान दे, अपन दूसर मंजिल देखी। ले चल, ओला देख, कहाँ जात हे, पूछ के चल, तहन साथ में चल। कहाँ वो? ए, कैसे? काय? तो पूजा होइस धन नहीं होइस? हाँ, हो गे। पूरा हो गे? हाँ। तो काय होते, काय काय वरदान मांगे, काय काय भगवान दिस धन नहीं दिस? भगवान ह भुला गे रिहिस गा। भुला गे रिहिस हे? त पार्वती संग। या। ले चल। त तहूँ जाबे? संग में मैं तेहे मंदिर जाहूँ, तेहे नहीं करहूँ। आई। वो घंटा ला नहीं हलाहूँ, टिड़िंग, टिड़िंग, टिड़िंग। हाँ, घंटा हलाहूँ मैं। चल। ले चल, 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 चल। ये बांसुरिया बीना, ये गैया रोवे दीदी, वो बांसुरिया बीना। गैया रोवे बहिनी, वो बांसुरिया बीना। गैया रोवे। ये बांसुरिया बीना। हले, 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 हले। ये गैया रोवे दीदी वो। बांसुरिया बीना गैया रोवे। मोरे गैया रोए आधी रात रे बांसुरिया बीना गैया रोए। गैया रोए आधी रात वो बांसुरिया बीना।